કરજન સુમેરુ નવકાર તીર્થ ખાતે કોંગ્રેસ સમિતિની સંગઠન સુચાવ અભિયાનની મિટિંગ યોજાઈ કાર્યક્રમની શરૂઆતમાં જમ્મુ કાશ્મીરના પહલગામમાં થયેલા હમલામાં મૃત્યુ પામેલા લોકોને બે મિનિટનું મૌન પાડીને શ્રદ્ધાંજલિ આપવામાં આવી હતી આગામી આવનાર તાલુકા તથા જિલ્લા પંચાયતોની ચૂંટણીને લઈને દરેક રાજકીય પક્ષો સંગઠન મજબૂત તેમજ દરેક જિલ્લા ગામડાઓમાં ઉમેદવાર જીતે અને પક્ષોની વધારે સીટો આવે જીત માટે સંગઠન સુજાવ મીટિંગો કરતા હોય છે જેમાં આજરોજ કરજનમાં આવેલા મિયા ગામ રોડ ઉપર સુમેરુ નવકાર તીર્થ ખાતે કોંગ્રેસ સમિતિ દ્વારા સંગઠન સુજાવ મીટિંગનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું આ કાર્યક્રમમાં મુખ્ય અતિથિ તરીકે ইমরানભાઈ ખેડાવાલા તેમજ પ્રભારી જસપાલ સી તેમજ એઆઈસીસી ના સચિવ પ્રભારી પલક વર્મા તેમજ સાંસદ કુલદીપજી તેમજ પ્રભારી જગદીશભાઈ પટેલ અને પૂર્વ ધારાસભ્ય ચંદુભાઈ ડાબી હોદ્દેદારો તેમજ સભ્યો તથા કોંગ્રેસના કાર્યકર્તાઓ મોટી સંખ્યામાં હાજર રહ્યા હતા કાર્યક્રમમાં સ્થાનિક કાર્યકરોના સુઝાવ લીધા હતા ઘણા સમયથી કોંગ્રેસ પાર્ટી કયા કારણસર જીતતી નથી ક્યાં અગવડ પડે છે તે બાબતની અંગત મીટિંગ યોજાઈ હતી જ્યારે કોંગ્રેસના સ્થાનિક આગેવાનોમાં પિન્ટુ પટેલ વેમારડી ભાસ્કર ભટ્ટ ભૌમિક પટેલ તાલુકા પંચાયત સદસ્ય વિશાખાબેન પરમાર સહિત આગેવાનો ઉપસ્થિત રહ્યા હતા ये संघ विधानसभा की बैठक ताल्लुका हमारे अध्यक्ष हमारे साथ ही प्रभारी हमारे जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष पुष्पा सिंह जी हमारे ए आई सी सी सचिव और मेरे साथ प्रभारी पलक वर्मा जी हमारे विधायक इमरान भाई हमारे दिन जी हमारे गजेंद्र सिंह जी ये सभी हमारे साथी प्रभारी प्राधिकरण करजन विधानसभा की इस बैठक में आए हमारा जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष के संबंध में आप सभी लोगों से चर्चा करेंगे क्योंकि तो राहुल गांधी जी ने हमें जिम्मेवारी देकर भेजी है कि भी फ्रेडशिप को लेकर वहाँ की संगठन की स्थिति क्या है वहाँ क्या बदलाव किए जा सकते हैं और संगठन को किस प्रकार से मजबूत किया जा सकता है इस संबंध में आज हम तमाम तो साथी यहाँ आए हैं आज हम सभी कार्यकर्ता पदाधिकारी साथी नेताओं सबसे चर्चा करेंगे बातचीत करेंगे किस प्रकार से यहाँ को मजबूत किया जा सकता है और इसके अलावा यहाँ के स्थानीय मुद्दे हैं जो देश के प्रदेश के मुद्दे हैं उस संबंध में भी बातचीत करेंगे किस प्रकार से मुद्दों को लेकर संघर्ष हो सकता है लड़ाई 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 लड़ा लड़ा लड़ी जा सकती है किस प्रकार से हमारे कार्यकर्ता साथियों को आगे संघर्ष करना है आने तो वाले चाहे संगठन की बात हो चाहे चुनाव की बात हो उसकी तैयारियाँ हम हम लोगों ने शुरू कर दी है आगे कितने दिन ये अभियान शुरू रहेगा अभियान ये अभी पंद्रह तारीख को राहुल गांधी जी ने अहमदाबाद में बैठक ली थी जिसमें हम सब लोगों की जिम्मेवारी थी और जिम्मेवारी के तहत थी कल कल हम सब लोग यहाँ पहुँच चुके हैं और इसके अलावा आज करजन विधानसभा के साथ चार विधानसभा और विधानसभाओं में जाकर भी वहाँ के कार्यकर्ता नेता और तो पदाधिकारियों से हम चर्चा करेंगे व्यक्तिगत बातचीत करेंगे ताकि सही स्थिति का आंकलन हो सके अभी तक आपने क्या देखा किसके वजह से आप कांग्रेस के सीट ज्यादा से ज्यादा नहीं आती है आपने क्या सर्च किया इधर इसी चीज़ का हम आंकलन कर रहे हैं कल जिला कांग्रेस कमेटी की बैठक थी जिसमें वरिष्ठ नेता पदाधिकारी साथ ही सभी लोग आए सब ने अपने अपने सुझाव दिए सबके सुझाव लेकर हमें हमने ए और हमारे इंचार्ज हैं उनको तो भेजेंगे इस तरह की परिस्थितियाँ उसमें जो बदलाव करने की आवश्यकता होगी बदलाव करेंगे जो कार्य करने की आवश्यकता होगी